सौम्येन दधाति रेतः रेत एव हितं हिरण्वष्टा रूपाणि विकरोति सारस्वतौ भवतः एतद्वै दैव्यं मिथुनं दैव्यमेव अस्मै मिथुनं मध्यतः दधाति पुष्ट्यै प्रजननाय श्रीबाल्यै प्राजननाय चरुर्भवति वाग्वै श्रीबाली पुष्टिः खलु वै पुष्टिमेव वाचमुपैति इन्द्र उत्तमः उत्तम इत्युतोत्तमः तेनैव तन्मिथुनं सप्तैतानि हविगुंषि भवन्ति सप्तग्राम्याः पशवः सप्तारण्याः सप्त छन्दागुस्युभयस्यावरुध्यै अथैता आहुतिर्जुहोति आहुतिरित्याहुतिः जुहोत्येते वै देवाः पुष्टिपदयस्ते इति पुष्टिपदयः अस्मिन् पुष्टिं दधति पुष्यति प्रजया पशुभिः प्राजया पशुभिरथो पशुभिः अथो यथो यथेता आहुतिर्जुहोति आहुतिरित्याहुतिः जुहोति प्रतिष्ठित्यै इति प्रतिष्ठित्यै राज्ञसी प्रसवस्ते देवा अधिपतयः अधिपतय इत्यधिपतयः हेतीनां प्रतिधत्ता प्रतिधत्तेति प्रतिधत्ता प्रतिदित्रे वृतो सोमः पृथिव्या श्रयत्वाज्यम् उत्थमव्यथयत् सभ्रातुरथन्तरम् प्रथमेतीनां प्रतिधत्ता पञ्चदशः पञ्चदशस्त्वा स्तोमः पृथिव्यागुश्रयतु अव्यथयत् स्तभ्नातु बृहत्सामा प्रतिष्ठित्यै सम्राडसि प्रतीची दिगादित्यास्ते देवा अधिपतयः सोमः सोमो हेतीनां प्रतिधत्ता सप्तदशः सप्तदशस्त्वा स्तोमः पृथिव्यागुश्रयतु अव्यथयत् स्तभ्नातु वैरूपगो सामा प्रतिष्ठित्यै स्वराडसि अस्युदेशे दिग्विश्वे देवा अधिपतयो वरुणः वरुणो हेतीनां प्रतिधत्तैकविगुंशः
धत्ता एकविगुंशस्त्वा एकविगुंश इत्येका विगुंशः वास्तोमः पृथिव्यागुश्रयतु निष्केवल्यमुक्थम् अव्यथयत् स्तभ्रातु वैराजगोसाम प्रतिष्ठित्या अधिपत्नी अधिपत्न्यसि मरुतः अधिपतयो बृहस्पतिः बृहस्पतिरुहेतीनाम् प्रतिधत्ता तृणवत्रयस्त्रिगुंशौ त्रयस्त्रिगुंशौ त्वा त्रयस्त्रिगुंशौ स्तोमौ पृथिव्यागुश्रयताम् वैश्वदेवाग्निमारुते उक्थे उक्थे अव्यथयन्ति स्तभ्रीता स्तभ्रीता गोशाक्परदैवते शाक्परदैवते इति शाक्परदैवते सामने इति सामने प्रतिष्ठित्या अन्तरिक्षाय प्रतिष्ठित्या इति प्रतिष्ठित्यै अन्तरिक्षाय प्रथमजा देवेषु देवेषु दिवः मात्रया वरिणा प्रथन्तु विधत्ता विधत्तेति विधत्ता अयमधिपतिः अधिपतिरित्यधिपतिः सर्वे संविधाना इति संविधाना पृष्ठे तु वर्गे लोके वर्ग इति सुवहागे यजमानं च साधयन्तु रामयन्त सुवर्गं लोकं सुवर्गमिति सुवहागयन्तो अगामयन्त सुवर्गं लोकं सुवर्गमिति सुवहागं लोकमियामेति सुवर्गं लोकं सुवर्गमिति सुवहागं लोकं अजानन्न सुवर्गं लोकं सुवर्गमिति सुवहागं लोकमायन्ते षट्त्रिगोषद्रात्रमपश्यन्त्रिगोषद्रात्रमिति षट्त्रिगोषतो रात्रम् अपश्यन्तम् आरन्तेन अयजन्तरः वैके सुवर्गं लोकं सुवर्गमिति सुवहागं लोकं राजानन्दं सुवर्गं लोकं सुवर्गमिति सुवहागं लोकमायन्ते एवं विद्वागुंसः षट्त्रिगोषद्रात्रमासते आसते सुवर्गं सुवर्गमिति सुवहागं लोकं प्रानन्ति सुवर्गं सुवर्गमिति सुवहागं यन्ति ज्योतिर्रात्रः भवति रात्र इत्यदि रात्रः ज्योतिरेव पुरस्तात् दधते लोकस्येति सुवहागस्य लोकस्यानुख्यात्यै अनुख्यात्यानुख्यात्यै भवन्ति भारतवः प्रतिष्ठन्ति चत्वारः भवन्ति चतस्रो दिशः प्रतिष्ठन्ति
छन्दोमय्यद छन्दोममित्यछन्दः यच्छन्दोमा भवन्ति छन्दोमा इति छन्दः मा भवन्ति तेन सन्त्रम् देवता एव पृष्ठैरव अवरुन्धते पशून् छन्दोमैरोजः छन्दोमैरिति छन्दः वीर्यम् पृष्ठानि पशवः छन्दोमा ओजसि छन्दोमा इति छन्दः ओजस्येव वीर्ये पशुषु प्रतिष्ठन्ति षट्त्रिगोषद्रात्रो भवति षट्त्रिगोषद्रात्र इति षट्त्रिगोषदो रात्रः षट्त्रिगोषदक्षरा बृहति षट्त्रिगोषदक्षरे षट्त्रिगोषद् अक्षरा बृहति बारुहता पशवः बृहत्या पशो अवरुन्धते बृहति छन्दसा स्वाराज्यमाश्नुता स्वाराज्यमिति स्वाराज्यम् आश्नुताश्नुवते स्वाराज्यम् स्वाराज्यमिति स्वाराज्यम् एवम् विद्वागुंसः षट्त्रिगोषद्रात्रमासते षट्त्रिगोषद्रात्रमिति षट्त्रिगोषदो रात्रम् आसते सुवर्गमेव राज्यमिति सुवहागम् एव लोकम् यञ्जति रात्रौ रात्राविद्यते रात्रौ भवतः सुवर्गस्य लोकस्येति सुवहागस्य प्रजापतिमब्रुवन् स्वर्गो वैनो लोकस्थिरो भूद्भवन्विच्छेति परोक्षेण परोक्षप्रिया इव हि देवाशाब्रवीपद आशया वैश्राम्यसि आभुवा आशास्मि सत्याशा भविष्यति स्वर्गम् लोकम् वेत्स्यसीति स एतमग्नये कामाय पुरोडाशमष्टाकपालम् निरपपद आशायै चरुम् अनुमत्यै चरुम् नो वै तस्य सत्याशा भवत् अनुस्वर्गम् लोकमविन्दत सत्याह वा अस्याशा भवति अनुस्वर्गम् लोकम् विन्दति एतेन हविषा यजते यमुचैन देवम् वेद स्वप्नजुहोति अग्नये कामाय स्वाहा शायै स्वाहा अग्न्यै स्वाहा प्रजापतये स्वाहा स्वर्गाय लोकाय स्वाहा अग्नये स्वाहा सत्यः कामो भविष्यति अनुस्वर्गम् लोकम् वेत्स्यसीति स एतमग्नये कामाय पुरोडाशमष्टाकपालम् निरवपत् कामाय चरुम् अनुवर्गे चरुम् ततो वै तस्य सत्यः कामो भवत् स्वर्गम् लोकमविन्दत् सत्यम् हवा अस्य कामो भवति स्वर्गम् लोकम् विन्दति एतेन हविषा यजते यौचैन देवम् वेद स्तोत्र जुहोति अग्नये कामाय स्वाहा कामाय स्वाहा अनुमत्यै स्वाहा प्रजापतये स्वाहा स्वर्गाय लोकाय स्वाहा अग्नये सृष्टकृते स्वाहेति तं ब्रह्मा ब्रवीत् प्रजापते ब्रह्मणा वैश्राम्यसि अहं वै ब्रह्मास्मि मान्नुयजस्व तदते ब्रह्मण्वानुजज्ञो भविष्यति स्वर्गं लोकं वेत्स्यसीति स एतमग्नये कामाय पुरोडाशमष्टाकपालम् निरपपद ब्रह्मणे चरुम् अनुमत्यै चरुम् ततो वै तस्य ब्रह्मण्वानुयज्ञो भवत् अनुस्वर्गं लोकमविन्दत् ब्रह्मण्वानुहवास्य यज्ञो भवति अनुस्वर्गं लोकं विन्दति एतेन हविषा यजते यौजैन देवं वेद स्तोत्र जुहोति अग्नये कामाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा अनुमत्यै स्वाहा प्रजापतये स्वाहा स्वर्गाय लोकाय स्वाहा अग्नये सृष्टहृदे स्वाहेति यज्ञो ब्रवीत् प्रजापते यज्ञेन वैश्राम्यसि अहं वै यज्ञोऽस्मि मान्नुयजस्व तदे सत्यो
हविष्यति अनुस्वर्गं लोकं वेत्स्यसीति सवेदमग्नये कामाय पुरोडाशमष्टाकपालं निरभवतु यज्ञाय जरुम् अनुमत्यै जरुम् ततो वै तस्य सत्यो यज्ञो भवतु अनुस्वर्गं लोकमविन्दतु सत्यो हवा अस्य यज्ञो भवति अनुस्वर्गं लोकं विन्दति एतेन हविषा यजते देवं वेद स्तोत्र जुहोति अग्नये कामाय स्वाहा यज्ञाय स्वाहा अनुमत्यै स्वाहा प्रजापतये स्वाहा स्वर्गाय लोकाय स्वाहा अग्नये सृष्टकृते स्वाहेति समापो ब्रुवन् प्रजापतेप्सु वै सर्वे कामाश्रिता वयमुपापस्मः अस्मान्नु यजस्व त्वयि सर्वे कामाश्रयिष्यन्ते स्वर्गं लोकं वेत्स्यसीति स एतमग्नये कामाय पुरोडाशमष्टाकपालं निरपपत् अभ्यश्चरुम् अनुमत्यै चरुम् ततो वै तस्मिन् सर्वे कामा आश्रयन्त अनुस्वर्गं लोकमविन्दत् सर्वे हवा अस्मिन् कामा आश्रयन्ते अनुस्वर्गं लोकं विन्दति एतेन हविषा यजते यजुषेण देवं वेद प्रजुहोति अग्नये कामाय स्वाहाभ्यः स्वाहा अनुमत्यै स्वाहा प्रजापतये स्वाहा स्वर्गाय लोकाय स्वाहाग्नये सृष्टकृते स्वाहेति तमग्निर्बलिमानब्रवीत् प्रजापतेऽग्नये वै बलिमते सर्वाणि भूतानि बलिगुं हरन्ति अहमुवा अग्निर्बलिमानस्मि मान्नु यजस्व ते सर्वाणि भूतानि बलिगुं हरिष्यन्ति अनुस्वर्गं लोकं वेत्स्यसीति सवेदमग्नये कामाय पुरोडाशमष्टाकपालं निरभवतु अग्नये बलिमते चरुम् अनुमत्यै जरुम् नमो वै तस्मै सर्वाणि भूतानि बलिमहरन् अनुस्वर्गं लोकमविन्दतु सर्वाणि हवा अस्मै भूतानि बलिगो हरन्ति अनुस्वर्गं लोकं विन्दति एतेन हविषा यजते योजैन देवं वेद स्तोत्र जुहोति अग्नये कामाय स्वाहा अग्नये बलिमते स्वाहा अनुमत्यै स्वाहा प्रजापतये स्वाहा स्वर्गाय लोकाय स्वाहा अग्नये सृष्टकृते स्वाहेति अमनुवित्तिरब्रवीत् प्रजापते स्वर्गं वै लोकमनुविवित्ससि अहमुवा अनुवित्तिरस्मि अनुयजस्व अधने सत्यानुवित्तिर्भविष्यति स्वर्गं लोकं वेत्स्यसीति सवेदमग्नये कामाय पुरोडाशमष्टाकपालं निरपपत् अनुवित्यै जरुम् अनुमत्यै जरुम् ततो वै तस्य सत्यानुवित्तिरभवत् अनुस्वर्गं लोकमविन्दत् सत्या हवा अस्यानुवित्तिर्भवति अनुस्वर्गं लोकं विन्दति एतेन हविषा यजते यजुषेण देवं वेद प्रजुहोति अग्नये कामाय स्वाहानुवित्यै स्वाहा अनुमत्यै स्वाहा प्रजापतये स्वाहा स्वर्गाय लोकाय स्वाहाग्नये सृष्टकृते स्वाहेति वा एताः सप्त स्वर्गस्य लोकस्य द्वारः विवश्येन योनुवित्तयो नाम आशा प्रथमादो रक्षति रामो द्वितीया ब्रह्म तृतीया यज्ञश्च चतुर्थी आपः पञ्चमी अग्निर्बलिमान् षष्ठी अनुवित्तिः सप्तमी अनुहवै स्वर्गं लोकं विन्दति अमजानोऽस्य स्वर्गे लोके भवति एताभिरिष्टिभिर्यजते यौचैया एवं वेद तास्मन्विष्टि हि वरान् दद्यात् खलु सञ्जा प्रियै च भारगो समृद्ध्यै